नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सेजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करत हों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, महूँ बढ़िया हों संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज हरे शनिवार, अउ अभी बजत हे, कितना बजत हे? 2:30 बजत हे संगवारी हो, अउ मैं ह अभी 2:30 बजे अपन ब्लॉग के शुरुआत करत हों। तो चैनल में जे मन नवा हो, त मैं सब्सक्राइब कर दू अउ लाइक, कमेंट, शेयर कर दू संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, देख सकत हो हमर घर का काम बूता चलत हे, तेला आप मन ला दिखात हों। आप मन पूरा अंतिम तक ब्लॉग में बने रहू, है ना। देखो संगवारी हो, माँ हा एदे का बूता करत हे, देख सकत हो। हमर धान वान पूरा मिजाई होगे संगवारी हो। ये देखो ए तरफ तो पूरा जो कइसन रथे हो, ले ना पता ना। नी जानो संगवारी हो, तेकर सेती पूछे लग। मीडिया वाले पूछो संगवारी हो। माटी साफ करो संगवारी हो, गाड़ी कचरा। किसानी बुता म का हे संगवारी हो, ई बुता करे, गाड़ी कचरा, माटी गोटी, अउ का। मिजाई कोटाई होगे तो जो लास्ट टाइम झोंकरा था ना संगवारी हो, वही सब ला साफ करत हे। ए तरफ देख सकत हो एदे, अउ ए तरफ ए कइसन वाला धान हरे माँ, काबर सुखो? अच्छा धान हे, कुचरन ना। तो देखो, एदे एला कुचरे कहा। बोले लागथे। कतनो काम करही तभो ले। तोहर मन घर निका है का संगवारी हो? सब घर कथे, माँ बाप मन। कतनो काम करही बेटी मन ह, तभो ले दे नीच करे हस कही संगवारी हो। बेटी के लाइक अउ सब्सक्राइब कर दो। ओकर ये वीडियो पसंद आइस हे संगवारी हो। अब मोला ज्यादा गोठियान नहीं आय संगवारी हो। अलवा जलवा गोठियान। मया अउ दुलार। मया अउ दुलार ला धरे रहू संगवारी हो। आज अब्बड़ ठंडा लागिस होही नी संगवारी हो। कमेंट करके बताओ संगवारी हो, आज तो दिन भर ठंडा ठंडा लागत हे। 2-3 दिन होगे हो, ठंडा च लागत हे एकदम। ठंडा से ठंडा लागत हे। हो, मैं ए तरफ बनात हों चाय, ये देख सकत हो, बहुत ठंडी लगत संगवारी हो, तो मैं अभी चाय बनात हों, देख सकत हो, देखो गैस में। हाँ, अभी शाम के सब्जी बर ये देखो चुरचुटिया तोड़त हन संगवारी हो, है ना। तो चलो आप मन हा बिल्कुल बने रहा वीडियो में, हमन हा तोड़ के, मैं हा आप मन से तोड़ के मिलत हों चुरचुटिया ला, है ना। अब ए तरफ देखो माँ हा, माँ के काम कंप्लीट ही नहीं होए संगवारी हो, अभी तक वो करते अच्छा है। देखो संगवारी हो, अब धान वान के संगवारी हो बहुत टाइम लग जाथे। ठंडी लगत संगवारी हो, देख सकत हो हमन हा तापत हन आगी, देख सकत हो ये दे सब झन पूरा माई पीला, देख सकत हो संगवारी हो, ये दे आगी जलत ए तरफ। जबे तेकर से तको दिखत होही ऊपर तीन हा। हाँ, ये दिन आगे बहुत ठंडी लगथे संगवारी हो, त हमन आगी तापत हन। लोअर कड़ा है तेकर पाए के। यहू हाँ, वो दे, हाँ। ये दे। टहल। अरे भाई, अभी ऊपर। हल्का से। संगवारी हो, इतना ठंडी बढ़ गई है हमर गांव तरफ, एकदमेच कनकन कनकन लागथे संगवारी हो। आप मन के तरफ ठंडी कैसे हे, कम हे, ज्यादा हे, कमेंट बॉक्स में बताहू, है ना। बन सुबह के 7 बजे संगवारी हो, और कुछ इस टाइप के देखो, ये देखो मैं स्वेटर ला पहने ही हूँ, निकाले ही नहीं हूँ, का ठंडी लागथे संगवारी हो। अब ये देखो माँ भी एकदम, या देख ना, ब्लर ब्लर दिखा संगवारी हो। अब ये देख। लागत संगवारी हो, अब्बड़ ठंडा बढ़ गे हे, स्वेटर ला हेर देव तब भी से। ये देखो संगवारी हो, आकाश ठंडी लागथे, माँ साल ला ओढ़े हे। काम बूता होए नहीं संगवारी हो, वीडियो बनाए बिने हन सवेरे सवेरे ले। अब ये देखो संगवारी हो, पापा ह गाड़ा पेलत पेलत लानत हे। ये दे। ओ जगह लगही, गाड़ी ला उतारना हे अपन मन ला। ओ दे भैया गाड़ी हे, अउ ओ बाइक हवे संगवारी ऊपर में, तेला ना उतारबो अभी। अब ये देखो संगवारी हो, हमर लालू ला, लालू ला ना बिट्टू, इधर देख, इधर देखो, इधर देखो। ये दे। ये हमन ला इतना पता नहीं संगवारी हो, हमन ला इतना ठंडा लागथे, त ए मन ला कितना ठंडा लागत होही भगवान, है ना? जबकि हमन तो इंसान हन, अंदर में रथन, एमन तो बाहर में बंधाए रथे। इकर मन के लिए तो एकदम ज्यादा कर लेही संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दूहू, मया दुलार बनाहू, अउ चैनल में नवा हो तेमे सब्सक्राइब कर दूहू, अउ बिल्कुल मया दुलार ला कम मत करहू संगवारी हो, इसने बना के रखहू, है ना। मैं हा संगवारी हो, काबर कि ना मोर मोबाइल इतना खताड़ा, इतना खताड़ा हो गे हे कि मैं आप मन ला बता नहीं सकूँ। मतलब ना एकदम ब्लर ब्लर आथे, एकदम ब्लर ब्लर आथे, तेकर सेती ऊपर जाने तो ब्लर आथे संगवारी हो, तेकर वजह से नहीं है। मतलब मैं बना नहीं पाऊँ एकदम, कति जान तो एकदमेच मोर कैमरा एकदम खराब हो जाथे, एको कना इन्ने मतलब नहीं दिखे, धुंधला धुंधला दिखे संगवारी हो। तब भी इसमें है ना, मतलब वीडियो बना छोड़तेच नहीं हो। अउ आप मन भी मया दुलार ला बिल्कुल करे बर मत छोड़ू संगवारी हो, एकदम मया दुलार ला कंटिन्यू बनाए रखू, है ना। अउ ये देखो अभी ओदे भैया, पापा अउ छोटे भाई मन ह ये दे एहे ला एहे करत हावे, बाइक ला उतारत हावे, है ना। अउ हमन ए बइठे हन संगवारी हो, मत डर जाए के ए तरफ से ए दे माँ। बड़ ठंडी लागथे संगवारी हो, कुन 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 कुन। हाँ, वैसे करो। बबलू उतारही ना, त बने होही ना, वो धरे बर नहीं। ए, ढुल जाही नहीं, वो एकदम गड़बड़ हे। संगवारी हो, देख सकथो, मैं खाली पीली रहूँ, ते देखो, मेहंदी लगा हूँ, है ना। ये देखो संगवारी हो, अलवा जलवा आथे मोर मेहंदी लगाए बर। ये देखो, ये तरफ ला, है ना। अउ चलो देखथन माँ का काम करत हे, आप मन ल दिखात हूँ मैं। अभी नहीं नहाऊँ मैं, तो मेहंदी सुखाही ना मोर, तुरंत थोड़ी। ये देखो संगवारी हो, माँ हा थोपत हे गोबर। अब वो त मैं मांजू ना, त रहन दो ना, टेंशन काबर लेथस? ओला ते नहाबे त नहीं मांजबे, अब बाकी छोड़ दा। गोबर थोपा गे संगवारी हो। कहाँ है? अरे कहाँ से आओ? वहाँ दो बच्चे भी, वहाँ तरफ पूरा डोहरू धरे हे माँ, एक नंबर फूली गोंदा। अरे ए देखो संगवारी हो, ऐसे थोपथन हमन ह सेना। ये हमर बहू के छेना हे, ये हमर छेना हे। संगवारी हो। सास बहू के जोड़ी सेना। है ना? संगवारी हो, अभी मैं चढ़त हूँ छत में, है ना। ये देखो, हमर छत में चढ़त हवं। अउ दादू मन भी आए संगवारी हो, तो ओमन ला मैं दिखात हूँ आप मन ला कइसे करत हे, कइसे करत हो रे। कैसे करत हो? आई? कैसे? खड़े हो गए संगवारी हो, कुछु नहीं बोलत हे। ठेंगा हा बड़े बड़े लौठी धर के कैसे कर? ऐसे बोलो। हाँ, ऐसे ऐसे कर। दिखी तहान। कर ना रे। हाथ रे। ले लमास। लमास ता हुआ। कर ना रे। संगवारी हो, एकदम धूप में मैं छत में चढ़े हूँ, है ना। अबे देखो माँ हा, ओदे गोबर थोपत हावे, दिखत होही आप मन ला। ये देखो हमर छत के नजारा, एक नंबर मस्त लगत हे। धूप हावे त एकदम मस्त लगथे संगवारी हो, है ना। संगवारी हो, करीबन अभी 9 बजत हे अउ मोर स्वेटर नहीं निकले हे संगवारी हो, है ना। तो एकदम मतलब बहुत ज़्यादा ठंडी बढ़ गई है संगवारी हो हमर तरफ। ये तो अभी तक ले नहीं निकाले हों स्वेटर ला, है ना। ये देखो, अउ हमन हा का बुता करत हन, आज संडे हरे ता। ये देखो संगवारी हो, ये देखो माँ हा लीपत जात हे अउ मैं हा घोर घोर के देत जात हूँ, है ना। अउ गोबर ला मतलब घोरत हूँ अउ माँ हा ऐसे लीपत जात हे। ये देखो, मतलब कल के तैयारी संगवारी हो, काबर कि ना हमन हा सब काम वाला हरन संगवारी हो, ड्यूटी वाला है ना, तो टाइम नहीं मिले। सुबह एकदम जल्दी जल्दी होथे, भाभी भी गाँव चल दे, ओकर वजह से ना मतलब नहीं मिले टाइम, ऐसे करके ना आज ये लीपत हन अउ काली तहन नहीं लीपन हम। तो चलो आप मन बने रहो वीडियो में, हमन काम करके, मतलब मैं हा काम करके मिलत हूँ।